दमदार बंजारा प्रोडक्शन ये चैनल पर हम काम कर रहे छा। संपूर्ण हमार टीम जे है खूब आचो काम कर रही छे। तमार सेर मनोरंजन करता जो हम जे छा वीडियो बना रहे छा। से बंजारा समाजेन हमार हात जोड़न विनंती छे कि सेन वीडियो देखो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो आणि हाँ, सब्सक्राइब करे भूलो मत। यार, लाइट एक सारको आरी जारी छ। ई पाईप एक सताना को सारको सारको निकर छ। लाइट एक करा आवच को। आणि ई एक भवानी स्वीट एक करा शिका आवच को। भूक लागरी छ मळनेर। आवच कोनी केन माहित। येन कत बसारू। अरे, अरे, आवगी काय को रा, बाटली काय को? आय, आय, बाटली काय, बाटली काय, आय, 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 आय। अरे, लियाई काय को रा बाटी? हे तारी, अरे, गांड तारी, यार, बाटी। अय, अय, स्वीटी। अब बाटी म्हणा। बाटी म्हणजे? बाटी, बाटी लावून केला आता, सारं काम करू खेते माझं परत 10-11 वाजगे। पाणी गरज, एक तर लाईट सतारी मन सारखो। मग कोण लाई बाटी? मन घोळ कटाळा आरतो आज, मग कोण नाके बाटी फाटी? बाटी काय, बाटी कोण नाके, बाटी कोण घाले? मग तार भरोसे तर परत 9-10 वाजता आवगो मग। परबाती चहा बिस्किट खाना आते, तम भुके कोनी आते? चहा बिस्किट काय होतं? चहा बिस्किट काय होतं बेना? जको म बी चहा बिस्किट टेपत, म बी कोनी बाटी खामेली। अरे, तू काय काम करण हारकी काय? मग सारी परबाती दांड खोदरू जात्रा भले, हा पाणी करार दे रो छु मग, लाईट एक सताना की डीपी 10-10 वाजता धासतो जा रो छु मग। मग काय काम करू नी काय? कोण काम कर रो घरेरो? हाव झाडन कारेरो, हाव ठाम घसेरो, हाव बाथरूम धोयेरो, हाव सारी तमारो हाव जग्गेरो काम म एकली करू छून। तू काई काम करेस नी सकच। तम घरे करना काय, निस्तान हुबर गया तो म करना कोण, म करना कोण? एकांदार करना, रोज रोज करना काय? ठाम घसेन मन लगायची तू, झाड मन लगायची तू, हा? दमेन बोल, आता लोक दन्या सांभळे की जणीन, धणीन काय काय काम करे। खेतेन कोण देखारत, कोण देखारत, आपल्या खेतेन कोण देखारत? देवा रे, तो मार नाक जा कोण काय बता? वो डोंगर खेतेम ही वो। येन मग कसं एकदा काढतो देखने। मन घण सेल्फी काढू वाटरो। पण हानो आचो वाटे, नो आचो वाटे फुट। तार सेल्फी बाय पेट लागेल काढी। मग कसं एकदा काढतो देख आंगड्या। घरे वाटतो ने? तू आज दकारी छे, पण तर एक जोक ना, मारती काय हानो वाटेन। जे हाते मार काम, जे ते से छोड़ दे, सब मार सामू देख रहे थे। पण तमने देखन मन लाज वाटे लगी नी, म ढेर छु परिसरक पण। यसो बगाड्या धणी कसेन किदी हो मो। बगाड्या छे, पण तारा धणी सुनी कसो बी रे तरी। हा? तारा धणी सुनी मा। येज वातेरो भयान मोठो दुःख छ मना। म आत्री शिकी शिकाई मुंबई। आत्री भया मुंबई रे वाला आंगड्या देखे रे, तो आंगड्या तन कळो कोनी का असो मला काय करू म? शेतकरी जना खेत बी देखता आणि तू मन पसंत कर लीधी। जको व्हॉट्सएप स्टेशन कसे काढ हारो, येरो फुट्टू काढे ते वकील रे, मन वाट वकील फकील हो, मर रहणो। अब ते लोक माय काम करायची करत आहे। लोक जर किनी फोटो दिए रे तो मन के आचोच फोटो काढा हान देमलच का? खेते माय दारा पकडे तो खेत, फोटो काढा देमलच का? या तो काम कर मत कुछ हजार म्हणा। जको खेतच करत, खेतच कधी कंपनी फंपनी माय जा नको कत कर। जको कोनी कच मग खेतेमच करा, मग अब शेतकरी छु मग, शेतकरी खेती कोनी करा, काय करा छु मग? मग दुसरं काम आहे नी। अब खेती मग छोडता तार कंपनी एवढी मुंबई पुन्हा जाऊ। आणि आता कोणी करा हाय? ओ खेतेर नाम मी ती सुद्धा मन किसन आवच। किसन आवच, पण येच खेते माहिती आपण पिकावाचो को खावाचा नाही। मन काय कोण करे? का होता सिटी मध्ये भेट जायचं होतं का? बिल्डिंग भानो का होतं? जार बाजरी लागायचं काय? मन माहिती लागायचं काय? मग बारके आपण ती नुरे मेल सिटी माई, अन मन वसोच रे येत आवच। ई काम फाम सब छोड दो तम, आपण चल जा, मार पप्पा मग बोलली चु फोने मग। वो वत रूम कर। हाय, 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 केर भरोसे छोड जाऊ, खेतारी केर भरोसे छोड जाऊ मग? हाय, हाय, खेत देना करू। बायान कती पिसा दे रे, आता हाट करे पिसा छे जान, बायान कती पिसा दे रे। खाम खाम वासरो बोला। बेकार ये ना, तांडरो केर सुद्धा मन लाज वाटरीच। भगवान। अन तांडरो कशाने किती रे? मारो वासारो तर तांडरो कशाने किती तू बोल ना? येच वातेरो दुःखच। मार याडी बापान अक्कल कोनी देतो, तो म्हणजे धुंडेच। असो। मार माय काय कमीच? देख, काचो भलो दकाराचो मस्त चिकणो चढ मोठो, काय मार माय काय कमीच? हा? किती लेन उच्चे साई। अहो, फाटकोच, अब काम, काम। कमीच, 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 मार माय काय कमीच? दे भेन, दे भेन, मकस दकावतो, तम काय दकावतो, दे भेन। आज दकायचे, जिथे केलं तू, आज, हा, बोला। अब ये दारा दरेचो घाम बी माहे वर वासारो ही है। मी विचार, बाटी बाटी काय कोण किती मग पिसा दिन ते जरो मग, उमार लिपस्टिक ते नव। अतरा पिसा? कतरा पिसा दिन तर हाट करण्या? वतरा पिसा लिपस्टिक नक पाणी चालले आहे तू? हा? कस काय वाटलं काय नील पेंट पर सूट कर? अरे हा नील पेंट काय पेट भरावत का तार? नील पेंट पेट भरावत काय? तू मारा भाई घर भूको बेटा हो, वन घाली काय बाटी काय? बाटी कोण किती भूको बेटा हो येऊ? वो भाई मार मातो फररोचा, वो भाई तमारे, हा? एक तो एक काम करीनी, काई नी, 12 वाजेन उठोचा, आणि सारी बाथरूम घाण कर मेलोचा, उत्तम जान धो बाथरूम, म बाथरूम वन काय ठाम घसेन लगायची का आपण? वन बाथरूम घसेन लगायची? वन बाटी बी घालूनी, मार काई लेव देव छे, म करे वा कोनी। म आप काईच काम करा कोनी। तू कोनी करा, कोण करा? मार घरे दुसरं कोई जमीन काय छे, तू कोनी करा, कोण करा दुसरं? आणि म हेती कोनी जन कोण करतो तो? हा? भले मार लार लगा दिने सारी काम। आप हम भागरो तो कोनी करन, तो जणी करन घरेम लाय ना। भले मना कामवाली बाई बणा दिने। कामवाली बाई कोनी आहे, तो ना बदना करन घाल करन कचा, कचा दुसरे मोल मजुरी जो करन करे काय म दुसरं जाई लगा, बटना करन जाई लगा। मन नट्टेरो, मेकअप करेरो, मन रोज आचे आचे पर हाई लागत, मन उसब लागत, म बटना कोनी करे देख। मन घोंकट लागो जन, ई असं गच्चा काम। आणि हमने ना तू काय खाली पच? हा? हमने खायन तर करेन तर ढेर लियावचु, तम पिसा दो। हॉटेलेम घालून तम पिसा कधी दू, मग आता खेतारी काम कर रे। मग ऊस केरचु खेत येच, येच खेत वो। खेत काय पिसा वाचवा, बक्कदार बेसन खावा आपण। आणि पच खेतच नाही ना, पिसा संपले पच। खेतारी येच नाकू। वो पर आपण 8-10 वर्ष खाया, आणि पच काय खाया? पच भीक माग्या काय? पच मग तुमने कामे लगा तुझे कती बी कामे ना। मन कामे लगा दीची? हा। आणि तू काय करीची? मग वया, वया कसन किचू, मग काम करू, मग वया कसन किचू। माटी जुबान लढारोची, हा? काय आहे, ताती वाया करन पछतागोय म। हा? काय, काय तू काय नखरा कररीची? हा। माररी काय अन कत काय नखरा सकरा कररी? काय? हा? गबाळ्या, दिकर मन कती कांडे मार असं खेंगडी में। काय वास तार का तार काय वास ले बेटरू काय? असं करन काय करू काय? काम धाम तो करेस नी, बदनाम करन घालरी कोनी तू? माती वाया करेर आंगडा विचार करेर हेती शिटी मारी जणे कू करू? खेडा मारी खेंगडी मेंगडी करेरो, शिटी मारी जणे करेरो सुचो। आणि आबा मापर रुबाब दकार। कधी मार पप्पा फोन करतो, देखो पच तमार। हा। तार पप्पा केलाच का वंदा, कोणी बेसन खो, वता सोताणी खो करन तार बाप केलाच काय? संसार कर कर कियन तो ना। पण मार पप्पा बी मत क्यों? तू दिनोची करन ताई, ऊ मन कमान घाले, मन काय माहिती छेच करन क्यों? याडी साहेबणी, कता भेटी ती, कता उचाल मुंडो करन भेटी ती मार सारू तू। मा? शिकी शिकायची करन काय, पण मार खेतारी यायची काय? हा? जे टायमेन मानू मायरेन जाऊचू काय? हा? जाऊचू काय? जन लोकूर धणीन देख देख मग कतरा झुरूचू। आणि तना पर मन कतरी लाज वाटत, मन काय करू भगवान? लोकूर धणी कशी देखे? तो धणी छेनी काय? करण मासो धणी किलो रे देवा। अजी आगो मार मातो खायने आता आता जागो। तुला लोकूर धणी देखेर काय गरज छ? जको यासो, बला कसो कद करो घाण बला। मग घाण कद करो, अब खेतारम काम करो जिथे घाण आहे गो मग। अब किचड बिचड भरा गो, घाम मारो, अब काम कष्ट करो मग। शेतकरीचा। कर मत। मन रोज पिसा देवर, मन रोज हाटले माहिती डबा लान तमनेन घालूचू। आणि आज नको। आणि पिसा कतीच लाता येतो तो पिसा? प्लीज एक काम करणे। अहो, खेती येच ना काने आपण। आपण शिटीम रा, बेस्ट आईश पैश रूम करा, बेस्ट आपण फरेन जावा। तमनेन मग 50 एक ड्रेस धराय, 50 ये कपडा नकोय, प्लीज नको नी, प्लीज, मन सिटीमच रियच मन। सिटीम रेवाळी, अरे खेतारी देख, सिटीम कायच, सिटीम कायच। लोकूर तर गांड धुवून जा, ठाम टके घसेरो। हा, आता राजार नाही जगेरो आपण, शेतकरीचा मनक्याचा आपण। स्वतःरो घर, स्वतःरो खेत, सारी आपण देखेरो। मोल मजूर दुसरे खायरो, दुसरे थोबाडे साम देखेरो, तर सिटीम जाताना, सिटीम कायच? हा? इंडियन समजा रे, मग रे बापू, वाई बापू, मार मार तो खोमत। वो खेतेन काढी लगा बाटी, बाटी, बाटी लादे, बाटी बिटी घाले। बाटी काय करे? बाटी लादे। मग धिंगाणो करन नाक देऊ। वो खेतेन सावकार लगा। भेनू लगा दे आपण, आबो बाटी घाल दे, जो बाटी ला, बाटी घाल दे। मग लावणी बाटी माटी काय करत छे मन। कता भूक लागरी जा परवा तरी खेतेम काम कर रो मग। पिसा मग हाटले माहिती लावू मग। पिसा, पिसा इच्छे नाही मार कर, पिसा कते देतो ना आपण। या ती काढ। आणि मग वाटी घाला कोणी। ती आज जर मैत्री ती वाया कोणी करतो नी, याची ती कडाय वाळा न खेत येचाय वाळा तू, हा? चल, उठ, उठ तू, उठ, उठ, कत, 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 पाणी, लाईट छेचा, लाईट छेचा नी। लाईट चले की नी? लाईट छेचा नी। ये ना मग। चल तू मर, ना दे नी तार पण। जो मर। हा, मत, मत, जो मत।